कर दो। तो लीलो के जी सा आया, अंदर ही अंदर बड़ी खुश होई। लेकिन लड़की की जात थी, शर्मा जाती है। न्यू बोली, माँ, तू जैसा उचित समझे वो कर ले, और तू भर दे रोटी टुका कर ले, मैं अपनी सखी सहेलियां तै फेट आऊं। बस इब कड़े सखी सहेलियां धोरै जाणा था, वो तो सूधी छुट्टी। उड़ै पहुंची, ये आजकल शहरों में दुकान करे बैठी है पढ़ी लिखी नाण, जो शरीर पे एक रूम नहीं छोड़ती, ब्यूटी पार्लर जिसको बोलते हैं। वो उड़ै पहुंची, सहेलियां के तो पड़वाए बाल अर स्याही घाली अर नया सूट बैग में तै काढ़्या अर वो फिट करया उल्टा अर करती 61, 62, 61, 62। हर बार जो बकरी जो गलती गई। हर बार पहुंची चमन धोरै। अर चमन का त्योहार खराब होया कि भाई आज यो के ब्याह। तो किस तरह से लीलो चमन की आपस में बातें होती हैं, एक रागनी आपके सामने प्रस्तुत है। राजी होण की तो बातें हैं। इसी के बात होगी, इतनी खुश मैंने आज से पहले आपको कभी नहीं देखा। मन्नै एक बात बता दे चमन, यो बेईमान आज तेरे मन में क्यूकर आया? देखो लीलो, पहले जब भी तू मेरे से मिली तो स्कूल की ड्रेस में फेट्या करती। और आज? आज तो मैं तो छड़ा हा बड़ा है तेरा, देखिए। आज तो तेरे मन में कसूता लालच आया। हाँ, देखिए, तले तै ऊपर तक लाल हो रही, जणू खांसी की दवाई की बोतल है। क्या कहना चाह रहा है चमन? मैं ये पूछना चाहता हूँ कि आज ये तैयारी क्या की बैठा रखी है, इतनी खुश क्यों है? तैयारी क्या की बिठा रखी है? हाँ। तन्नै इस बात का नहीं पता कि क्या की तैयारी बिठा रखी है? वही तो मैं पूछना चाहता हूँ आपसे। म्हारे घरक्यां ने मेरे ब्याह की बात। ब्याह की बात चलाई, कौन है वो खुशनसीब? या बिजली कित पड़ेगी, कौन है? या बिजली। रे बैठिए शरीर है। यो कोन्या बैठा, रिश्ता तो इसे ने करवाया है। ओ बचोला, बैठिए। बैठिए रे। अरे दानवीर सज्जन है, अरे दानवीर सज्जन है, सबसे बड़े दानवीर सज्जन है ये। 1 लाख रुपया इन्होंने मंदिर में दान कर दिया, बजाओ ताली। देखो तो दुआरा देखते ही तोड़ ले। हाँ, और देखिए, जो कोई मंदिर में जोटा मारे है ना, न्यू ही ब्याह में जोटा मारिए। एक कलाकार ने मूसा की गोली दे दे। हाँ। अच्छा। हाँ, बहुत अच्छा। अब बहुत। हाँ, दानी सज्जन में रहा। हाँ, भाई। हाँ, चल। दिल ने मंदिर रखा ना राखिया कदौड़े जोड़ के। हाँ, भगवान जवान लग गए हैं। स्वाद लेण ने तेरा जी करे, जाडा में इनके दांत और फकवा लिए, दांत और कटवा लिए। आ खुड़का भी ना करता दूर है, तो मट्ठो हमू करके दूर है। हाँ भाई, तू अपना दानी सज्जन, बड़ा बड़ा धन्यवाद है तेरा। बड़ा बड़ा दूर मिलते हैं। हाँ, तो लीलो, मैं पूछना चाहता हूँ कि तैयारी किससे करते हैं? हे रे साची साची बता दे रे लीलो। क्या खुशी मनाई। के बूझेगा चमन आज तेरे ब्याह की तैयारी। चमन कित लेगा, ब्याह किसकी गेर सै। तू खास चमन में लीलो तेरा, मेरा मेल सै। जो कह के पूरी करे बात में ना ऐसी खेल सै। जो कह के पूरी करे बात ना वो मानस खेल सै। अरे इतनी सोच विचार ले लीलो, इतनी सोच विचार ले लीलो, ये तो बात भारी सै। देखे तन्ने लागती, ओ तन्ने लागती, ओ तन्ने लागती बात भारी या तो होने हारी। लीलो, क्या बात है? मैंने तेरी इतनी सेवा करी है। सेवा तो बहुत करी। अगर जो मैं किसी गैर पुरुष की सेवा करता, तो भी मन्ने छाती के ला लेता, और तू बच्ची बच्ची हांडै, दूर दूर हांडै, ये अच्छी बात नहीं। तन्ने मेरी सेवा करी, सारी दुनिया जाणे है। अरे इतनी सेवा करी मन्ने, इतनी सेवा करी मन्ने, छाती के गैर के। तेरे मेरे होंगे फेरे, चाहे रोक शहर ये। और के फेरा ते ले तुम में पक्की ठहर दे। आए या मैं तेरी पहरूं अंगूठी, तू मेरी पहर ले। अरे मन है भरोण खातर भाइयो, मन है भरोण खातर भाइयो, झूठी बात बढ़ाई सै। देख झूठी कोन्या, झूठी कोन्या, ओ झूठी कोन्या, बात आज मेरे मन में आई। हाँ भाई, और गुस्से में हो रहे। दानी सजन है। अरे छोरी, छोरी आने दिया करे। छोरी, छोरी आने। हाँ? ये भाई बार बार नसीब कह रहा था कि भाई वो वेटिंग लिस्ट में है, फलाना आ जाओ, ढिकड़ा आ जाओ। तकाजा इतना बढ़ रहा था, गावणिया का भी कदे मैं रह जा, कदे मैं रह जा, ऊपर तली हो बना। मगर चलो नए बच्चे हैं, इनका भाई आवण दो नंबर ऊपर तली होण का। अर मैं लोटा लोटा दे बिल्कुल धर्म का तकाजा मत मानो। सहज पके सो मीठा है, जो बक्सेता सौदा खावेगा, वो तजर्बेकार खावेगा। सारी ढाल का तजर्बेकार है। आज उनसे पहला था, ना तो कदे कर लियो। नहीं, नहीं, जो सौदा शांति से मिल लगा ना, सारे कामां में, सारे बंदे मौके लिख लिया और खावा परमात्मा सारे काम ठीक करेगा। और तकाजे में तो वो काम बने, वो एक का छोरा ब्याहणा रह गया, उसके साथी तो सारे ब्याहे गए। अरे बुढ़िया ने सोची, अच्छा चाला होया, तेरे आला रह गया। इब पड़ोस में एक रिश्ते आले आ गए, अर रिश्ते आले आए, बुढ़िया नै बेरा लाग्या, बुढ़िया का बस खखाट उठ्या गया। आजी राम राम, राम राम बुढ़िया। आजी कौण हो आप? अक बुढ़िया हम रिश्ते आले। आजी इनका छोरा देखो थे? अक और झोटे का करेंगे रिश्ता, छोरे खातिर आ रही सै। ना जी, मैं न्यू कोन्या कहती। अक और के कहे? अक मैं तो न्यू कहूँ, इनका तो वो भी बालक सै। आओ ना, तमने एक पाक्या पुक्या मैं दिखाऊं। इब उनका छोरी में कमी थी, ले जाके बुढ़िया नै वो झरड़ दिखा दिया अपने आला। उनके दिखावा के बुढ़िया बोला, म्हारी ओर तै सौदा पक्का, कद्दे आ जा अपने छोरे नै जेड़े हम दे ल्यां। इब बुढ़िया तगाजा मान गई। अब कदे कोई फेर फड़का दे। तीसरे दिन जाके अपने नै गेड़ा में दे ल्याई, गेड़ा में दे ल्याई। इब ब्याह के ल्याई बहू नै, छोरे नै, और ब्याह के ल्याई पर तगाजे में बहू बहंगी आगी। दोनों आंख्यां की ओळी जूती ही निकल रही उसकी। अर माणस कहने लखाओ, जब भी इसी लागै दूसरे के ताश देखे है। बस, इब अगड़ पड़ोस की छोरी देखण आवे, अर जो भी बहू के तेवर नै देखे, वह न्यू कह, ए डे, ए डे, कड़े की बन्नो ले आया, बहू तो बोले बहंगी सै। छोरा नहीं बोल्या। सांझ होगी, गच्छ बना दिया। सांझ के एक बुढ़िया का नंबर पड़ा, वा भी कोडी कोडी आई, जणू कबूतर पकड़ण आला जा है। अर वा भी आके अर देख के तेवर बहू का, न्यू बोली रे काटण जोगे, अरे कड़े का बापड़ा ले आया, बहू तो बोल्या बहंगी सै। फिर छोरे तै नहीं डट्या गया। छोरा न्यू बोला, ताई शुक्र सै भगवान का, मैं तो धरती चुचकारूं सूं। चोखा तगाजे में या बहंगी आगी, ना तो मेरी माँ नै तो इतना तगाजा मान्या था, इतने तगाजे में आ जा गाभण। जब आई तगाजे में ना, वो क्या बनता है, क्या काम का रोला बनता है, आज तक अरे किरणा सूरज, किरणा सूरज सिर के ऊपर शेर होगी। कमल चौधरी और जौहरी म्हारे डेरे हो लिए। आज जिंदगी भर के सेवक लीलो हम तेरे हो लिए। ये पीपल जामण रहे गवाह म्हारे फेरे हो लिए। पाणी नै पंडित समझ लीलो, पाणी नै पंडित समझ लीलो, एक जोत चारी सै। कहे धनपत सिंह, धनपत सिंह, धनपत सिंह, हो लिए फेरे लो।